দাদা সবাই যাবো এখানে তো দাদাদের অত ঘুমায় না কাটা চিনা খাবো তো তোরা গানটা করে হবে আরে কামু ঢুক দে না গো এখানেই হবে হবে কত কম দিবে তাহলে সবাই আমি একটু জোরদার হয়ে গান থেকে জোরে গানি কিন্তু তো ফিরে যাবো সেই আমার প্রথম সময় প্রথম গানে তো তাই বলছি যে और भाई ये इधर पार्ले जी नीचे दो तारीख भाई पार्ले जी नीचे दो तारीख भाई ये जे जीवन कर 200 टका पुरस्कृत तो कटे प्रभु इतने दिवस के अभिनंदन प्रभु वसे धन्यवाद कविता के लिए जाती है और जुमा किसको बिगड़ के सबने मधुर स्वामी के कोई हम आके और भूपन जुबाई जुबान का बहुत